स्वागत हे संगवारी हो हमर व्लॉग म। आप मन देख सकत हव कि हमन ह ए जगह ला अब छोड़ के अब जाने वाला हन संगवारी हो। आज हरे 14 तारीख, लेकिन ए वीडियो ला मैं ह एकर सेती बनात हव। अउ ये वीडियो जो है संगवारी हो 12 तारीख के हरे, अउ हमन ह अब ए जगह ला छोड़ के जात हन। देख सकत हव कि हमर मन के सामान उमान हरे, महाराज के बाइक हरे, जेला मैं ह लाए हव। अउ ये हरे संगवारी हो, जिहाँ हमन रहत रहेन वही वाला रूम, बगल में सीमेंट रहत रहिस हे, ए तरफ हमन रहत रहे हन। इहाँ हमर ढंग से रहत नहीं बनत रहिस हे, नहीं ढंग से खात नहीं बनत रहिस हे, नहीं पियत बनत रहिस हे, नहीं कुछ भी करत नहीं बनत रहिस हे। ए हरे स्टोर रूम, इहाँ हमन रहत रहे हन संगवारी हो। लगभग करेक्ट एक महीना ला हमन इहाँ रहे हन। बहुत तकलीफ कर कर के रहे हन, बहुत तकलीफ कर कर के रहे हन। त हमन ह संगवारी हो, एक महीना के जस्ट बाद हमन ह रूम किराया खोजे हन, ओकर बाद हमन नया रूम में शिफ्ट होए संगवारी हो। तो ये हरे मोर छोटे से व्लॉग, अच्छा लगे सो लाइक अउ शेयर करहू, सब्सक्राइब करहू।